वासिन्नी श्रियै मालिन्नी सिद्धये अम्बायै महात्रिपुरसुन्दरी महामघेश्वरी महामहाराज्ञी महामहाशक्ति महामहागुप्तायै महामहाज्ञप्तायै महामानन्दायै महामहास्कन्दायै महामहाशयायै महामहाश्रीचक्रवगर साम्राज्ञी नमः मनेश्वर्यै नमः एकारूपायै सर्वमङ्गलायै अष्टैश्वर्यप्रदायिनी अंबिकापुरवासिनी ब्रह्मण्यगतयायै योगिद्ययायै संसेव्यायै वेदान्तलक्षणायै अपार्णमनुस्मृतायै वाग्बीजस्वरूपिण्यै कामबीजगतयायै हिन्दुनाथस्वरूपिण्यै षोडशभद्रनिलयायै त्रिकोणमध्यनिलयायै त्रयस्वरूपिण्यै मंगलगणेशजनन्यै कनकादिमुनिस्तुत्यायै शान्तिस्वरूपिण्यै डम्बरशरीरिण्यै विद्यनाथगृहिण्यै एकान्तशरीरिण्यै कमलालयवासिन्यै पाण्ड्यराजस्मृतायै मार्कण्डेय वलप्रदायै पुराधीशायै बिल्ववनप्रियायै ताण्डवसाक्षिण्यै प्रसाद संपन्नायै शीलकुमारिकायै कान्तरसाधारायै कान्तपुरवासिन्यै साम्राज्यदायिन्यै गौर्यै भोगदायै पूजितायै सुन्दर्यै वासिन्यै वेदस्वरूपायै कुमारजनन्यै स्वरूपिण्यै शरणागतलक्षणायै अनुग्रहप्रदायै प्रलेखाविभूषितायै असुरनमस्कृतायै मूलाधारगदायै सोमनाथद्वारमध्यकायै सर्वकवलप्रदायै आत्मारामायै साक्षर्यै मूलसुन्दरायै आधारशक्तिरूपिण्यै आर्त्यजनदक्षिण्यै आर्यावर्तनिवारिण्यै आद्यन्तशिवरूपायै आदितत्त्वप्रकाशायै विद्यामन्त्ररूपायै चतुर्वेदान्तवेद्यायै श्यामलापीठवासायै महामाया स्वरूपायै मंत्रवासायै गादामभूजायै मंदाग्नि स्वरूपायै मौक्तिकाबलहारायै मामान्दस्थितायै हास्य गुगपालिन्यै संसारलोकनाशिन्यै नागानप्रवीणायै मौनत्रयविष्टायै मूलमन्त्रस्वरूपायै वेशायै शाश्वतेश्वर्यसुगतायै सारनिवासिन्यै मामान्दस्थितायै अन्नतारङ्गशोभितायै लाडिमीबीजर्जनायै ग्रीवायै भद्रोदरायै पूजितविग्रहायै सौन्दर्यगुणसंयुक्तायै बालान्द्रमहापीठायै पूर्णगिरिपीठवासिन्यै षष्टिकलातीतायै सर्वदोषविनाशिन्यै खण्डस्मितमुखाम्बुजायै कल्याणनिलयायै लक्षणसम्पन्नायै सौभाग्यनिलयायै क्षाग्रविनाशिन्यै सदाशिवकुटुम्बिन्यै चिदानन्दलक्षणायै चन्द्रमण्डलवासिन्यै भाषिन्यै सर्वस्वतन्त्रायै भजङ्गमणिभूषणायै भजङ्गमणिसम्पूज्यायै कदम्बारण्यनिलयायै नमः कामकोटि
पीठस्थायी नमः ओम ह्रीं मनो वाचामगोचरायै नमः ओम ह्रीं शरणागतरक्षिण्यै नमः ओम ह्रीं ह्रीङ्कारपीठस्थायै नमः ओम ह्रीं ह्रीङ्कारशान्तनिलयायै नमः ओम ह्रीं सकलदेवतास्वरूपिण्यै भुवनेश्वरी वराभट्टारिकायै नमो नमः ओम ह्रीं ब्रह्मगिरिजन्यै नमः वर्णाश्रमदायै नमः विद्याज्ञानोपनिगमायै नमः पुण्यावन्यप्रदायै नमः सुदशीवन्तसन्तोरिवदाप्तदुरिकायै नमः सकलागोदन्दोगत्यसम्भवप्तिकायै नमः पुरुषार्थप्रदायै नमः पूर्णायै नमः भोगिन्यै नमः भुवनेश्वर्यै नमः